जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। संगवारी हो, एती बर सब्जी बनाए के तैयारी शुरू हो गए हे। मुनगा बड़ी, आलू अउ एती झुनगा, है ना, बिना टमाटर के बनाहूँ मसाला टाइप। सब झन ताकि खा लेबो, काबर कि तुम्हर मामा हा गे हेवय राउत नाचा देखे, है ना, बिलासपुर के सनिचरी के। आज शनिवार हे का, त वो मुनगा नहीं खाए करे ना, त हमन हा सब झन बर बनात हन। एती भात चढ़ाहूँ, अभी नहीं चढ़ाए, बंद हेवय, चढ़ाहूँ। अरे, अरे, अब कैसे कहते? तो कंस के बधैया घनश्याम हो, बसुरिया बिना गैया रोवना। आप क्या कर रहे हो? बछड़ा रोवाथे आधी राती। आप कुछ बोलना चाहते हो? प्यार से बोलना लेकिन। देखा था बेटी बेटा हो, नाती नतरा के सुख ला, हैं? छोटे नाती ला खेलावत हा, बड़े नाती अपन खिलौना खेलत हे। काका दाई, ममा दाई बने के सुख ला देखा था, देखा था, देखा था। यही तो सुख हे, सियानी अवस्था में नाती नतरा खेलाव अउ रामचरित कथा सुनाव, किस्सा कहानी लइका मन ला। तो सब तिहार ह तो निकल गे बेटी बेटा हो, अब एती का तिहार आवत हे? हैं? होली। होली, होली आएगा, अभी तो टाइम है होली आने में, है ना भाई? हाँ, सब हो गए, तीजा पोरा हो गए, हैं, दुर्गा दशहरा हो गए, और दिवाली भी हो गए, अब तुलसी बिहाव हो गए, है ना भाई? त बिंदा नाम के एक लड़की रहिस हे बेटी बेटा हो, अउ जलंधर नाम के एक लड़का, त दुनों के शादी होइस। त बिंदा ह बहुत तपस्या करे, विष्णु भगवान ह प्रसन्न होके आशीर्वाद दिस, त ओकर पति ह कहे जाए अजर अमर रहिस हे, बहुत बलवान रहिस हे, ओह बहुत बड़े असुर रहिस हे। तब एक समय म लड़ाई होइस ना, त भगवान भोलेनाथ भी हार गे रहिस हे ओकर लगे। अइसे बताथे भाई विद्वान मन, अब मैं तो जानू नहीं, सुने बात ला गंठिया के धरे रथंव मैं ह। त हार गे रहिस हे कहिथे महादेव ह, अतका वह बलवान रहिस हे। त ओकर ज्यादा अत्याचार ह बढ़त हे, अउ स्वर्ग के अप्सरा मन ला छेड़े करे ना, त विष्णु भगवान लंग गइन सब देवता मन अउ प्रार्थना करिन। त विष्णु भगवान ह नकली रूप बना लिस जलंधर के, अउ ओकर तपस्या ला भंग कर दिस बिंदा के। अउ ओह नहीं जाने, ए नकली हे कहिके, मोर पति के अइसे कहिके ओह समझिस। बाद में जानकारी होइस बिंदा ला के विष्णु भगवान हे अइसे कहिके, अउ ओकर जलंधर ह खतम हो गे, मार दिस ओला। तब ओला बिंदा ला पता चलिस ना, त ओ विष्णु भगवान ला सराप दे दिस, मोर सो छल करे हस, जा तैं आज ले पथरा बन जा कहिके। त तुलसी चौरा के नीचे म एक ठन पथरा मढ़ाए रथे। तब बिंदा माता गे ओकर जाके सती हो गे, भगवान ला सराप दे दिस, विष्णु भगवान ला, जाके जलंधर संग वो सती हो गे, समाधि ले लिस। अब तो सराप मिले हे, अब कइसे करी? विष्णु भगवान ला सराप दे, सब देवता मन फेर जाके गोहरई। तब बिंदा माता ह ओकर आगी लगाए दे हे ना, तेमा के ओकर राख ले फेर तुलसी माता ह पैदा लिस। त तुलसी माता के साथ म फेर देवउठनी एकादशी प्रबोधिनी माता के शादी होइस हे, त सालिकराम के रूप म ओह प्रकट होइस हे। त तुलसी माता अउ सालिकराम के शादी तो सबे करवाए होहा अपन अपन अंगना म, जैसे जैसे देश वैसे वैसे भेष। सियान मन बताए, जैसे जैसे घर दुआर तैसे तैसे फइका, अउ जैसे जैसे दाई ददा तैसे तैसे लइका। त हमन अपन जानकारी म अपन अंगना म गन्ना के मंडप गड़ियाथन, वैसने अपन बेटी बेटा भर ल, बहू ल सिखोए हन। हैं, अउ तुलसी चौरा ल बीच म रख ल बेटी, अइसे कहिके, अउ वही तुलसी माता के नीचे म एक ठन अतका बड़े पथरा सालिकराम ल मढ़ाए हन। त ओकरे अपन परिक्रमा करिन हे, पाँच पइत सात पइत घूमिन हे, गन्ना काटिन हे, अउ जेन अपन बनाए रहिन हे फल फलहरी, ओला तो आप मन ला देखाए होहूँ, मोर बहू वीडियो में देखे हो। त आज के किस्सा कहानी अतके तक हे, अतके तक सुनाहूँ। संगवारी हो, एती बर मैं ह इडली बनात हव, तो अभी ओकर बर चटनी बनात हव। करी पत्ता, प्याज, मिर्ची अउ राई, नहीं, सरसों डाले हव। अउ एती बर टमाटर पीस के रख लिया, धनिया पत्ती काट लिया हव। ये थोड़ा से अउ बैटर बचे हवय, ओती बर एक बार निकाल चुके हव। एला भी निकालना हे, मैं निकाले हव। वाली चटनी ला बनावत हव, निकालहूँ ओला मैं ह।